जोहार, मैं आर्यनिका। मैं रोरमन के बीच में आज एगो दुखद समाचार लेके आ हूँ। हमरे जानिल बंटी सिंह, जो कि नागपुरी जगत कर एगो दिग्गज कलाकार हकई और नागपुरी जगत के सादरी भाषा के अपन गीतों से या अपन डांस परफॉर्मेंस से काफ़ी ऊंचाई तक लेके जा रहा है। अपन जे ब्रेकिंग डांस करत रहे, बहुत ही अच्छा डांस परफॉर्मेंस कर रहा और जेकर वजह से काफ़ी ज़्यादा चर्चित रहे और फेमस कलाकार रहे और बहुत चर्चित होए के कारण से हर एक कोई मन कर बहुत सारा फैन मन रहा है बंटी सिंह कर। और बीते रविवार के, जो कि 31 जनवरी के, उके अस्पताल में, झारखंड कर रांची कर एगो निजी अस्पताल में, जे कि गुरु नानक अस्पताल में कुछ तबीयत खराब होए के कारण से, शारीरिक अवस्था खराब होए के कारण से अस्पताल में भर्ती करल जाए रहा और ओकर ठीक एक दिन बाद ही आज कर दिन में ओकर निधन होए कर समाचार आ चुके। और आज कर दिन में ई बात पिछले काल्हि कर दिन से ही बात खुलासा होत रहा और आज पूरी रीति से खुलासा हो चुके है कि बंटी सिंह, जो कि नागपुरी जगत कर एगो कलाकार रहा, अब वो इस संसार में ना खाए, हमिन कर बीच में ना खाए। और जितना भी ओकर फैन मन रहे, हर एक कोई ओकर दुख में सहभागी होता है और बहुत कोई श्रद्धांजलि देता है। तो हमरे पूरे पश्चिम बंगाल कर ओर से, डुअर्स तक कर ओर से हमरे भी बंटी सिंह के हार्दिक श्रद्धांजलि दिला।